संगवारी मन ला जय जोहार। संगवारी हो, स्वागत हे आज के हमर नवा व्लॉग में। कइसे हो संगवारी हो? आशा करथों कि सब झन स्वस्थ, मस्त, कुशल मंगल हो। हमन भी मस्त हन। और मौसम आप मन देख सकथो आज के, आज हरे 13 तारीख और आज मनावत हेबे छेरछेरा पुन्नी, जेला दान पुण्य के महापरब बोले जाथे हमर छत्तीसगढ़ी लोक संस्कृति में। तो आप जम्मो संगवारी मन ला छेरछेरा पुन्नी के गाड़ा गाड़ा बधाई हवे। कोन कोन छेरछेराए बर जाथो तेला कमेंट करके जरूर बताहू। मैं तो अब नी जांव संगवारी हो, छोटे रहन तो जावन हमन हा, छुट्टी नी रहे पहिली, अब तो छुट्टी देथे छेरछेरा पुन्नी बर, तो हमन ना छुट्टी मार देन छेरछेरा पुन्नी के दिन। हमन जब छोटे रहन तो पूरा गांव भर ला घूमन, बहुत ज्यादा मजा आए संगवारी। हमर गांव बहुत बड़े हवे, तो ना पूरा एक जुआर हो जाए हमर गांव ला। सुबह से मांगे के स्टार्ट करथे, तो अभी लइका मन मांग मांग के आके चल दे हवे। अउ वही ना तो आप मन ला दिखाहूँ। मैं सोचेंव पहले वीडियो ला स्टार्ट कर लेथंव करके, तो अभी वीडियो ला स्टार्ट करे हवं। और एक बार फिर से आप मन ला छेरछेरा पुन्नी के गाड़ा गाड़ा बधाई हे संगवारी हो। बहुत ही मतलब अच्छा नियम बनाए गे हमर लोक संस्कृति कला में छेरछेरा पुन्नी, जेला दान पुण्य के महापरब बोले जाथे। तो बहुत झन मन ह अब तो नंदावत जावत हे हमर कला संस्कृति मन ह संगवारी हो, जैसे कि आप मन ल पता ही हे। तो ज्यादा से ज्यादा अपन कला संस्कृति ला आगे बढ़ाए के प्रयास करो और आगे बढ़ाए के प्रयास करो, आप मन भी शामिल हो और आप मन भी खुल के मस्त दान पुण्य करो। तो छेरछेरा पुन्नी संगवारी हो मस्त ना धान वान मिंजा जथे, ओकर बाद फिर जब कोठी में धान भर जथे ना तो अलग से सब बर निकालथे, आप मन ला पता होही। गांव में रहत हो ते मन ला, जैसे कि रखवार लगे रथे या फिर गरवा चराए बर लगे रथे बरधिया, ओकर मन बर, बइगा बर। तो वइसने ना छेरछेरा पुन्नी के दिन ना सब लइका मन ला भी बांटथे, लइका सियान सब छेरछेरा मांगथे घरो घर जाके। अउ ऐसे तो मंगइया बहुत आत रथे, लेकिन आज के दिन के बहुत खास महत्व बताए गे हेवे दान पुण्य के। तो आप मन भी ज्यादा से ज्यादा दान पुण्य करो संगवारी हो। चलो आप मन ला दिखाथों हमर गांव कइसन ढंग के होथे तेला, बने रहो व्लॉग में। आन धर तो रे चैतू खेमू। कहाँ हे, कहाँ हे? आन दे, पहली बुला ले तब देबो। कैसे दो दो घाव मांगथो रे? है? कदे पारा रथो? है? अलग अलग पारा। आओ। आओ, आओ। तुमन कैसे अभी घुमाथो रे? हमरे पारा के मन हे। ओ, हाथ दे, हाथ दे, एकरे झोला भर गे अभी ले। झोला भर गे हे। ए दाई, तोर तो झोला भर गे हे रे, दे दे, एमे उलद दे। आई? एमे उलद दे, तोर झोला भर गे हे। हाँ, देखो पूरा छेरछेरा मंगइया। सब झन गा। ले, अउ दे दे। बने झोला ल खोलो नहीं है, तब तो डाली। कदे पारा रथो? हैं? कदे पारा रथो? तुमन कदे पारा रथो? तेली पारा? तेली पारा नहीं है। हमन तो नहीं चिन्हन। ए दई, आ दे ना, चुना, आ ते नहीं झोकस रे। आई। झोला धर के झर रेंगा तो कुछ। चार, पाँच। संगवारी हो, देखो छेरछेरा मांगे ला यहू मन ह। एक दल के आहे हवे छेरछेरा दे, वो का छते छत मांगत जावत हे। बाप रे, इतना सारा बेंदरा हे। करा चिल्लावत वहां दे।